नमस्ते, भिं सुथ। थ्व इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जया युट्युब च्यानल। सदां थें थौं नं नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना, जि नरेश थेच्मी। जि सञ्जिला महर्जन, नापं प्राविधिक संयोजक दु रुबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1144 गुंलाथ्व त्रयोदशी तिथि, 2078 साल भाद्र 4 गते शुक्रबार, अथे 2021 साल अगस्त 20 तारिखया दिं खः। आः न्यनादिसँ मू मू बुखँ। लिपांगु 24 घौ दुने म्हिगः बिहिबाः दिं न्यंकं 3705मिसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालयं कथं 16,438मिसिगु परीक्षण याःगुलिं 3505मिसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। अथे वंगु 24 घौ दुने कोरोना संक्रमणं 33म्ह सीगु दुसा 2126म्ह कोरोना मुक्त जूगु दु। विश्व बैंकं नेपाःया उच्च शिक्षाय् विशिष्टताया प्रवर्धन ज्याझ्वःया निंतिं 60गू मिलियन अमेरिकी डलर अर्थात् करिब 7गू अर्ब तका बराबरया सहुलियतपूर्ण ऋण उपलब्ध याकीगु जूगु दु। म्हिगः बिहिबार अर्थ मन्त्रालयलय् ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् नेपाल सरकारया पाखें अर्थ सचिव मधु कुमार मरासिनी व विश्व बैंकया पाखें नेपाल सहित मालदिभ्स व श्रीलंकाया लागि कन्ट्री डाइरेक्टर फारिस हदाद जाबेरसं सम्झौतापत्री ल्हाःचिं तयादीगु दु। नेपाः व इजरायलया निगू तःधंगु विश्वविद्यालय दथुइ छगू सम्झौता जूगु दु। नेपाः व इजरायलया दथुइ शैक्षिक, सांस्कृतिक, प्राविधिक, वैज्ञानिक, वातावरणीय क्षेत्रय् थःथवय् जुया वयाच्वंगु सहकार्ययात अझ संलग्न रूपं न्ह्यःने यंकेगु लक्ष्यलिसें उगु सहमति जूगु खः। नेपाःया दकलय् तःधंगु त्रिभुवन विश्वविद्यालय त्रिवि व इजरायलया दकलय् तःधंगु तेल अभिभ विश्वविद्यालय टियु दथुइ इजरायलया तेल अभिभय् जूगु छगू बचाधंगु ज्याझ्वलय् दथुइ सम्झेदारी पत्रय् ल्हाःचिं तयेगु ज्या जूगु खः। चीनं कोभिड विरुद्धया 16गू लख भेरोसेल खोप स्वनिगलय् थ्यंगु दु। नेपाल वायु सेवा निगमया वाइड बडी विमान मार्फत बुधबार चान्हय् खोप थ्यंगु खः। 16गू लख डोज खरिद याःगुलिं बुधबार 8गू लख डोज न्हापांगु चरणय् थ्यंगु खःसा म्हिगः बिहिबार बहनी थप 8गू लख डोज वःगु स्वास्थ्य मन्त्रालयं धाःगु दु। अथे हे वइगु शनिबार जापानं 6गू लख एस्ट्राजेनेका खोप अनुदान वइगु जूगु दु। सर्वोच्च अदालतं लन्डनय् च्वंगु बेलायती प्रधानमन्त्रीया ज्याकू न्ह्यःने अनसनरत भूभू गोर्खा सैनिकया जीवन रक्षा यायेत अन्तरिम आदेश ब्यूगु दु। सर्वोच्च अदालतया वरिष्ठ न्यायाधीश दीपक कुमार कार्कीया एकल इजलासं म्हिगः बिहिबाः थज्याःगु आदेश बियादीगु खःसा संविधानया धारा 16या सम्मानपूर्वक म्वाये दइगु व धारा 18या समानताया मौलिक हकया कार्यान्वयन यायेत व मानवीय दृष्टिं उमिगु जीवन रक्षा आवश्यक जूगु थासय् सर्वोच्च सरकारया नामय् आदेश जारी याःगु खः। कोरोना महामारी नियन्त्रणया लागि स्वास्थ्य राज्यमन्त्री उमेश श्रेष्ठया अध्यक्षताय् सरकारं उच्चस्तरीय समिति गठन याःगु दु। कोरोना महामारीया व्यवस्थापन, नियमित स्वास्थ्य सेवा प्रभावकारी कार्यान्वयन, अनुगमन व व्यवस्थापनया लागि समिति गठन याःगु खः। समितिया उपाध्यक्ष स्वास्थ्य मन्त्रालयया सचिव डाक्टर रोशन पोखरेल, सह उपाध्यक्ष प्रमुख विशेषज्ञ डाक्टर दिपेन्द्र रमन सिंह व सदस्य सचिवय् योजना तथा अनुगमन महाशाखाया प्रमुख डाक्टर गुणराज लोहनी च्वनादीगु दु। सरकारं प्रभुराम शर्मायात प्रधान सेनापति नियुक्त यायेगु सिफारिस याःगु दु। म्हिगः बिहिबाः च्वंगु मन्त्रिपरिषदया बैठकं नेपाली सेनाया कायम मुकायम प्रधान सेनापति शर्मायात प्रधान सेनापति नियुक्त यायेगु राष्ट्रपति समक्ष सिफारिस याःगु दु। सरकारया प्रवक्ता ज्ञानेन्द्र बहादुर कार्कीया कथं भदौ 25 गते निसें हे लागू जुइगु कथं शर्मा प्रधान सेनापति नियुक्त याःगु खः। दल विभाजनयात अःपुकीगु कथं सरकारं जारी याःगु अध्यादेश विरुद्ध सर्वोच्च अदालतय् खुगू रिट दर्ता जूगु दु। सर्वोच्च अदालत प्रशासनया कथं अधिवक्ता अर्जन कुमार अर्याल व शकुन्तला भुसाल, अधिवक्ता निकेश कुमार लम्साल व अनुप अर्याल, अधिवक्ता प्रमेश केसी, अधिवक्ता श्रीकान्त बराल, अधिवक्ता दलबहादुर धामी व अधिवक्ता सरोज बुढाथोकी व आशिष श्रेष्ठं बिस्कं बिस्कं रिट दर्ता याःगु खः। थुगु रिटय् भदौ 11 गते शुक्रबार पेशी तोके याःगु दु। येँय् थौं शुक्रबारनिसें 40 दँ च्वय्‌यापिन्त कोभिड-19 विरुद्धया भेरोसेल खोपया न्हापांगु डोज बीत्यंगु दु। स्वास्थ्य कार्यालय येँया प्रमुख बद्री बहादुर खड्काया कथं भदौ 4 गतेनिसें 6 गते तक सञ्चालन जुइगु खोप अभियानय् 40 दँ स्वयाः च्वय्‌यापिन्त न्हापांगु डोजया खोप बीत्यंगु खः। येँ जिल्ला प्रशासन कार्यालयं येँ चाडपर्व सांकेतिक रूपं जक मानय् यायेत इनाप याःगु दु। कोरोना भाइरस संक्रमणया जोखिम कायम हे दुगु धासें जिल्ला प्रशासन कार्यालयं म्हिगः बिहिबार सुचं पिथनाः गाईजात्रा, जनीपुन्हि, ऋषितर्पणी लगायत पर्व सांकेतिक रूपं जक मानय् यायेत आग्रह याःगु दु। किपू नगर नगरपालिका 10 वडाया तुजु जिफागः लागाय् सञ्चालन जुया वयाच्वंगु शंखधर ज्येष्ठ नागरिक सेवा केन्द्र भवनया जग स्वने ज्या जूगु दु। म्हिगः बिहिबाः छगू ज्याझ्वःया दथुइ मू पाहां कथं किपू नगरपालिकाया मेयर रमेश महर्जनं जग स्वने ज्या यानादीगु खः। ज्याझ्वलय् विशिष्ट पाहां कथं उपमेयर सरस्वती रिजाल खड्का व चर्चित म्ये हालामि व भिक्षु आनी छोइङ डोल्मा झायादीगु खः। 1 करोड 65 लखया लागतय् तुइगु उगु भवन दय्केगुया निंतिं आनी छोइङ डोल्मा फाउन्डेसनपाखें मुक्कं लागतया 60 प्रतिशत व नगरपालिका व समुदायपाखें 40 प्रतिशत बजेट खर्च यायेगु सहमति दुगु खः। समितिया नायः केशरत्न बज्राचार्यं कनादीगु खःसा ज्याझ्वः समितिया छ्याञ्जे वीरेन्द्र शाक्यं न्ह्याकादीगु खः। थरुहट थारुवान आन्दोलनया 6 दँ क्यंगु झ्वलय् लाका थारु आन्दोलनकारीतय्सं येँया फिबो ख्यलय् प्रदर्शन याःगु दु। थरुहट थारुवान राष्ट्रिय मोर्चाया ग्वसालय् बुधबारनिसें न्ह्यानाच्वंगु प्रदर्शन म्हिगः तक जारी जूगु खँ ग्वसाः खलकं धाःगु दु। प्रदर्शनया झ्वलय् प्रदर्शनय् ब्वति काःपिन्सं सांसद रेशम चौधरीयात त्वःते माःगु, गिरीश चन्द्र लाल नेतृत्वया आयोगया प्रतिवेदन सार्वजनिक याये माःगु, टिकापुर घटनाय् दोषी ठहर जूगु व जेलय् च्वनाच्वंपिन्त त्वःते माःगु माग याःगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। छिकपिन्त छुं नं सल्लाह सुझाव बियादी माःसा कमेन्ट सेक्सनय् वनाः बियादी फइ। नापं थ्व भिडियोयात लाइक, शेयर यानाः च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ। प्राविधिक पासा रोबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।